जोहार संगवारी हो, माँ का बनात हे, देख सकथो आप मन ह। का बनात हस? का बनात हूँ? पोहा बनात हूँ। काकर बर? एक झन मेहमान आहे। कोन मेहमान? जो शादी में खतारी से ना? हाँ। का नाम हे? का नाम हे? तारेश। हाँ, ठीक हे। तारेश भैया हे संगवारी हो, जो शादी टाइम के ब्लॉग में आप मन देखे हो, भैया के दोस्त है ना, तो अभी कुछ काम से दिल्ली आ रहे हो बोलथे, तो हमर घर पहुँचे हे संगवारी हो, तो ओकर लिए नाश्ता में हमन पोहा बनात हन। देखो, ये चाय बन के रेडी हो गए हे, तो पोहा ला पहला खाही, फिर चाय पीही ना। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। हाँ, अभी प्याज और मिर्ची तलत हावे। ये देखो, अउ एक तरफ के दिखाओ ना, पोहा ला धो के रखे थे। ये देखो, पोहा धोआ के रेडी हो गए संगवारी हो। बस थोड़ा से ऑरेंज कलर आही ना प्याज में, ओकर बाद एला डालबो।